RK music presents. जरूर गाम में गए महाराज जी जा, न्यू बोला, महाराज जी, न्यू न्यू बात सै, टोटा आ रहा है। न्यू बोला, देख, वो ऊपर आला, वो देगा। भाई उनके था, दिन गैस का गुब्बारा लिया, नाम पता लिख के, ए भगवान, 50,000 की जरूरत है, छोड़ दिया गुब्बारा। वो थोड़ी हाण में गुब्बारे की हवा लिकड़ के थाणे पै जा पड़्या। वो SHO ईमानदार आदमी था, उन्नै देख्या, रै आदमी तो मजबूर है, उसकी गोज में 25,000 रुपये पड़े। वो कांस्टेबल बुलाया, न्यू बोला, ले भाई, पकड़ागा, आदमी मजबूर है। वो कांस्टेबल बोला, ले 25। किन्नै भेजे? भगवान नै भेजे हैं। अच्छा, क्या? अगले दिन मेरा बेटा फेर गुब्बारा तैयार कर रहा, अर वो के लिख रहा, ए भगवान, पीसे तो भेज दिया कर, पर इन पुलिस आळां के हाथ मत भेज्या कर, साळा आधे दे गया है। ये मेरे मित्र गजेंद्र फोगाट जी 200 रुपये से मेरा मान सम्मान करते हैं। एक और दे दूं पुलिस वाला को जी। एक कोई केस ना रहा थाने में, अर तै ना रहा, अर तो वो SHO कहण लगा, रै लिकड़ ल्यो, आड़ै पड़े पड़े पाद्दे जाओ हो, ल्याओ कुछ ठोक है। एक शराबी था गया उनकै, उन्नै पकड़ लिया, ठा कै तळै गेर दिया। बोला, रै फाइल ल्याओ, केस का क्या पेंडिंग है? बोला, जी एक तो कार चोरी हो रही है, लिख दो। ATM पाड़ रखा है, लिख दो इसका। एक घर में चोरी, बोला, लिख दो इसका। चाहे केस थे सारे उसकै, वो देखे, मेरी सासू के सारे मेरे लिखण लाग रहे हैं। थोड़ी हाण में दूसरा कांस्टेबल आया, जनाब खुशखबरी। बोला के? आपके घर में लड़का होया है, पार्टी होगी। वो शराबी पड़ा पड़ा न्यू बोला, यो भी मेरे लिख देना। हो, इनका तो इसा ए काम है। अरे पुलिस वाला तो, मैं तो बच कर रहा है, रुइया राजी बोल का कंबल बिछाया कर। हमनै तो मिल्या करै आगे, कोई MLA, MP, मंत्री आ रहा हो, ऐसा प्रोग्राम हुआ के मिल्या करै, बड़भातिया की तरियां। वो पुलिस वाला बैठा, वो बुरा मत मानियो भाई। शाबाश। तो आइए, समय का अभाव है, जैसा मैं शॉर्टकट में सुना दिया भाई।